पुआ मान कहीं गला हेरे मानस आसिले मु ताकू कहिदेबी बापरे मान तू हेबु ए मणिपुर राज्य रे महाराज हे ए कथा सुनी केते जे खुशी रे नाची उठिब हेरे ए पर्यंत कहीं गला से मो पाखको कहीं के आसिला नहीं ना ना तार अपेक्षा करिबी से निश्चय निश्चय मो पाखको आसीब उठ उठ रे बापा मान धर्म कार्य करी ए मणिपुर राज्य रे किछि तप कर रे थपन हां बापरे बापरे मान कोंते बापा एते विलंब काहे की बाप विलंबर कारण हां आपण तो जानती म होछे राज्यर कुटे जुबराज हां रे बाप सेति पई ए हम राज्य रे टिके बुलाबुली करथिली आ प्रजांकर दुख सुख बुझवा को जाइथिली बापा सत्य के धन्य हां बापा सेति पई टिके विलंब हो जाइछि ठीक अछि हेरे बाप रे बापा आज तते मु गोटे महत्वपूर्ण कथा कहबा को चाहूची रे बाप महत्वपूर्ण कथा हां रे बाप निश्चय प्रकाश करंते बापा प्रकाश करबी हां ताले सुन रे मान निश्चय बापा छोड़ बाबू रे मोर बचन मकुलर तपना माखी तारा कुल मंडना कथा महत्व पूरण सुन रे मन सुना सुन बाबू रे मोर बचन मकुलर तपन म आखि तारा कुल मंडना कथा ती महत पूरण सुन रे मन सुना पुराणा मणिपुर
ମାନ ଏ ମଣିପୁର ରାଜ୍ୟରେ ତୋତେ ମୁଁ ବାପା ଦେଖୁ ଦେଖୁ ମୋର ବୃଦ୍ଧ ଅବସ୍ଥା ନିକଟ ହୋଇସାରିଲାଣି ଧନ। ହଁ ବାପା ତେଣୁ କରି ତୁ ହଉଛୁ ମୋର ଏକମାତ୍ର ସନ୍ତାନ। ତେଣୁ କରି ଏ ମଣିପୁର ରାଜ୍ୟରେ ତୋତେ ମୁଁ ରାଜ ଅଭିଷେକ କରିବି। ଆପଣ ଯାହା ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି ମୁଁ କଣ ଅମାନ୍ୟ କରିପାରିବି ବାପା? ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ହେବି। ହେଲେ ବାପା ଜନ୍ମ ହେଲା ବେଳଠୁ ମା ମତେ ଛାଡି ଆର ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ। ହରେ ଧନ ସେଇ ବେଳଠୁ ମତେ ଖୁସିରେ ଲାଲନ ପାଳନ କରି ଛୋଟରୁ ବଡ କରି ଆସିଛନ୍ତି। ହରେ ବାପା ମାନ କେବେ ହେଲେ କୌଣସି ମତେ କମ୍ କରିନାହାନ୍ତି ବାପା। ନା ରେ ବାପା। ଆଜି ଯେତେବେଳେ ମତେ ଏଇ ମଣିପୁର ରାଜ୍ୟର ରାଜା ହେବା ପାଇଁ କହିଛନ୍ତି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ହେବି ବାପା। ଆଉ ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ବାପା। ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି। ସତରେ ମାନ ହଁ ବାପା। ସ୍ନେହ ପ୍ରେମ ମମତା ମାନ ଏ ବାଦନେ বন্ধা মরা জীবন তুম ঠারে স্নেহ প্রেম মমতা এ বন্ধনে বন্ধা মরা জীবন তুম ঠারে প্রেম মমতা এ বন্ধনে বন্ধা মরা জীবন তুম ঠারে প্রেম এ বাঁধনে বাঁধা মরা জীবন তোমার প্রেম মমতা এ বাঁধনে বাঁধা মরা জীবন তোমার ଆପଣ ମତେ মুপুরি আউ নথিবে ভাগ্যবান সংসারে পুণ্য করিଥିଲି ମୁଁ କେଉଁ ଜନ୍ମରେ ମୁପୁରି ଆଉ ନଥିବେ ভাগ্যবান সংসারে কেউ পুণ্য করিଥିଲି ମୁଁ কেউ জন্মরে দুঃখরে দুঃখরে রহিଥିବି ମୁଁ ତୁମ ପାଦ স্নেহ প্রেম মমতা এ বন্ধনে বন্ধা মরা জীবন প্রেম মমতা এ বন্ধনে বন্ধা মরা জীবন তোমারে
କୁହରେ ମାନ ଆଜି ଆପଣଙ୍କ କଥା ଶୁଣି ଆପଣଙ୍କ କଥା ଶୁଣି ମୁଁ ଆଜି ବହୁତ ଖୁସି ହେଇଯାଇଛି ବାପା। ହେଲେ ବାପରେ ମାନ ବାପା ଏ ଶୁଭ ଖବରଟା ନେଇ ତୁ ମୋ ବହୁମାକୁ ଜଣେଇ ଦେବୁ। ଦେଖିବୁ ମାନ ଅଛନ୍ତି ବାପା। এই শুভ খবরটা যদি মু যাই মো প্রাণ প্রিয়া মমতাকে যদি জଣାই দেবি সে যে কেতে খুশি হব কহিলে না সরে বাপা কহিলে না সরে হরে বাপ হ্যাঁ তাহলে বাপা আমি বিলম্ব ন করি চালি ଯିବା ବାପ। ঠিক কইছন্তি বাপা তাহলে আর বিলম্ব করিবানি আমি ଯିବା সেই আমার নিজ তাহলে আসো